श्रीगणेशाय नमः। अथ श्री सूर्यदिव्यकवचस्तोत्रं विनियोगः। ॐ अस्य श्री सूर्यनारायण दिव्यकवचस्तोत्र महामन्त्रस्य हिरण्यगर्भऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री सूर्यनारायणो देवता शुं बीजं ह्र्यां शक्तिः यां कीलकं श्री सूर्यनारायण प्रसाद सिद्ध्यर्थे पाठे विनियोगः। ध्यानं त्रिमूर्तिरूपं विश्वेशं शूलमुद्गरधारिणं हिरण्यवर्णं सुमुखं छायायुक्तं रविं भजे। भास्करो मे शिरः पातु ललाटं लोकबान्धवः। कपोलौ त्रयीमयः पातु नासिकां विश्वरूपभृत्। नेत्रे चाधोक्षजः पातु कण्ठं सप्ताश्ववाहनः। मार्तण्डो मे भुजौ पातु कक्षौ पातु दिवाकरः। पातु मे हृदयं पूषा वक्षः पातु तमोहरः। कुक्षिं मे पातु मिहिरो नाभिं वेदान्तगोचरः। द्युमणिर्मेत्कटिं पातु गुह्यं मे अब्जबान्धवः। पातु मे जानुनी सूर्यो ऊरो पातुरुविक्रमः। चित्रभानुः सदा पातु जानुनी पद्मनी प्रियः। जङ्घे पातु सहस्रांशुः पादौ सर्वसुरार्चितः। सर्वाङ्गं पातु लोकेशो बुद्धिसिद्धि गुणप्रदः। सहस्रभानुर्मे विद्यां पातु तेजः प्रभाकरः। अहोरात्रो सदा पातु कर्मसाक्षी परन्तपः। आदित्यकवचं पुण्यं यः पठेत् सततं शुचिः। सर्वरोगविनिर्मुक्तो सर्वोपद्रववर्जितः। तापत्रयविहीनः सन् सर्वसिद्धिमवाप्नुयात्। संवत्सरेण कालेन सुवर्णतनुतां व्रजेत्। क्षयापस्मारकुष्ठादि गुल्मव्याधि विवर्जितः। सूर्यप्रसादसिद्ध्यात्मा सर्वाभीष्टफलं लभेत्। आदित्यवासरे स्नात्वा कृत्वा पायसमुत्तमम्। अर्कपत्रे तु निक्षिप्य दानं कुर्याद्विचक्षणः। एकभुक्तं व्रतं सम्यक् संवत्सरमथाचरेत्। पुत्रपौत्रान् लभेन्लोके चिरञ्जीवी भविष्यति। ध्यानं त्रिमूर्तिरूपं विश्वेशं शूलमुद्गरधारिणं हिरण्यवर्णं सुमुखं छायायुक्तं रविं भजे। भास्करो मे शिरः पातु ललाटं लोकबान्धवः। कपोलौ त्रयीमयः पातु नासिकां विश्वरूपभृत्। नेत्रे चाधोक्षजः पातु कण्ठं सप्ताश्ववाहनः। मार्तण्डो मे भुजौ पातु कक्षौ पातु दिवाकरः। पातु मे हृदयं पूषा वक्षः पातु तमोहरः। कुक्षिं मे पातु मिहिरो नाभिं वेदान्तगोचरः। द्युमणिर्मेत्कटिं पातु गुह्यं मे अब्जबान्धवः। पातु मे जानुनी सूर्यो ऊरो पातुरुविक्रमः। चित्रभानुः सदा पातु जानुनी पद्मनी प्रियः। जङ्घे पातु सहस्रांशुः पादौ सर्वसुरार्चितः। सर्वाङ्गं पातु लोकेशो बुद्धिसिद्धि गुणप्रदः। सहस्रभानुर्मे विद्यां पातु तेजः प्रभाकरः। अहोरात्रो सदा पातु कर्मसाक्षी परन्तपः
आदित्यकवचं पुण्यं यः पठेत् सततं शुचिः सर्वरोगविनिर्मुक्तो सर्वोपद्रववर्जितः तापत्रयविहीनः सन् सर्वसिद्धिमवाप्नुयात् संवत्सरेण कालेन सुवर्णतनुतां व्रजेत् क्षयापस्मारकुष्ठादि गुल्मव्याधि विवर्जितः सूर्यप्रसादसिद्ध्यात्मा सर्वाभीष्टफलं लभेत् आदित्यवासरे स्नात्वा कृत्वा पायसमुत्तमम् अर्कपत्रे तु निक्षिप्य दानं कुर्याद्विचक्षणः एकभुक्तं व्रतं सम्यक् संवत्सरमथाचरेत् पुत्रपौत्रान् लभेल्लोके चिरञ्जीवी भविष्यति ध्यानं त्रिमूर्तिरूपं विश्वेशं शूलमुद्गरधारिणं हिरण्यवर्णं सुमुखं छायायुक्तं रविं भजे भास्करो मे शिरः पातु ललाटं लोकबान्धवः कपोलौ त्रयीमयः पातु नासिकां विश्वरूपभृत् नेत्रे चाधोक्षजः पातु कण्ठं सप्ताश्ववाहनः मार्तण्डो मे भुजौ पातु कक्षौ पातु दिवाकरः पातु मे हृदयं पूषा वक्षः पातु तमोहरः कुक्षिं मे पातु मिहिरो नाभिं वेदान्तगोचरः द्युमणिर्मेत्कटिं पातु गुह्यं मे अब्जबान्धवः पातु मे जानुनी सूर्यो ऊरो पात्वोरुविक्रमः चित्रभानुः सदा पातु जानुनी पद्मनी प्रियः जङ्घे पातु सहस्रांशुः पादौ सर्वसुरार्चितः सर्वाङ्गं पातु लोकेशो बुद्धिसिद्धिगुणप्रदः सहस्रभानुर्मे विद्यां पातु तेजः प्रभाकरः अहोरात्रो सदा पातु कर्मसाक्षी परन्तपः आदित्यकवचं पुण्यं यः पठेत् सततं शुचिः सर्वरोगविनिर्मुक्तो सर्वोपद्रववर्जितः तापत्रयविहीनः सन् सर्वसिद्धिमवाप्नुयात् संवत्सरेण कालेन सुवर्णतनुतां व्रजेत् क्षयापस्मारकुष्ठादि गुल्मव्याधि विवर्जितः सूर्यप्रसादसिद्ध्यात्मा सर्वाभीष्टफलं लभेत् आदित्यवासरे स्नात्वा कृत्वा पायसमुत्तमम् अर्कपत्रे तु निक्षिप्य दानं कुर्याद्विचक्षणः एकभुक्तं व्रतं सम्यक् संवत्सरमथाचरेत् पुत्रपौत्रान् लभेल्लोके चिरञ्जीवी भविष्यति ध्यानं त्रिमूर्तिरूपं विश्वेशं शूलमुद्गरधारिणं हिरण्यवर्णं सुमुखं छायायुक्तं रविं भजे भास्करो मे शिरः पातु ललाटं लोकबान्धवः कपोलौ त्रयीमयः पातु नासिकां विश्वरूपभृत् नेत्रे चाधोक्षजः पातु कण्ठं सप्ताश्ववाहनः मार्तण्डो मे भुजौ पातु कक्षौ पातु दिवाकरः पातु मे हृदयं पूषा वक्षः पातु तमोहरः कुक्षिं मे पातु मिहिरो नाभिं वेदान्तगोचरः द्युमणिर्मेत्कटिं पातु गुह्यं मे अब्जबान्धवः पातु मे जानुनी सूर्यो ऊरो पात्वोरुविक्रमः चित्रभानुः सदा पातु जानुनी पद्मनी प्रियः जङ्घे पातु सहस्रांशुः पादौ सर्वसुरार्चितः
सर्वाङ्गं पातु लोकेशो बुद्धिसिद्धि गुणप्रदः सहस्रभानुर्मे विद्यां पातु तेजः प्रभाकरः अहोरात्रो सदा पातु कर्मसाक्षी परन्तपः आदित्यकवचं पुण्यं यः पठेत् सततं शुचिः सर्वरोगविनिर्मुक्तो सर्वोपद्रववर्जितः तापत्रयविहीनः सन् सर्वसिद्धिमवाप्नुयात् संवत्सरेण कालेन सुवर्णतनुतां व्रजेत् क्षयापस्मारकुष्ठादि गुल्मव्याधि विवर्जितः सूर्यप्रसादसिद्ध्यात्मा सर्वाभीष्टफलं लभेत् आदित्यवासरे स्नात्वा कृत्वा पायसमुत्तमम् अर्कपत्रे तु निक्षिप्य दानं कुर्याद्विचक्षणः एकभुक्तं व्रतं सम्यक् संवत्सरमथाचरेत् पुत्रपौत्रान् लभेन्लोके चिरञ्जीवी भविष्यति ध्यानं त्रिमूर्तिरूपं विश्वेशं शूलमुद्गरधारिणं हिरण्यवर्णं सुमुखं छायायुक्तं रविं भजे भास्करो मे शिरः पातु ललाटं लोकबान्धवः कपोलौ त्रयीमयः पातु नासिकां विश्वरूपभृत् नेत्रे चाधोक्षजः पातु कण्ठं सप्ताश्ववाहनः मार्तण्डो मे भुजौ पातु कक्षौ पातु दिवाकरः पातु मे हृदयं पूषा वक्षः पातु तमोहरः कुक्षिं मे पातु मिहिरो नाभिं वेदान्तगोचरः द्युमणिर्मेत्कटिं पातु गुह्यं मे अब्जबान्धवः पातु मे जानुनी सूर्यो ऊरो पात्वोरुविक्रमः चित्रभानुः सदा पातु जानुनी पद्मनी प्रियः जङ्घे पातु सहस्रांशुः पादौ सर्वसुरार्चितः सर्वाङ्गं पातु लोकेशो बुद्धिसिद्धि गुणप्रदः सहस्रभानुर्मे विद्यां पातु तेजः प्रभाकरः अहोरात्रो सदा पातु कर्मसाक्षी परन्तपः आदित्यकवचं पुण्यं यः पठेत् सततं शुचिः सर्वरोगविनिर्मुक्तो सर्वोपद्रववर्जितः तापत्रयविहीनः सन् सर्वसिद्धिमवाप्नुयात् संवत्सरेण कालेन सुवर्णतनुतां व्रजेत् क्षयापस्मारकुष्ठादि गुल्मव्याधि विवर्जितः सूर्यप्रसादसिद्ध्यात्मा सर्वाभीष्टफलं लभेत् आदित्यवासरे स्नात्वा कृत्वा पायसमुत्तमम् अर्कपत्रे तु निक्षिप्य दानं कुर्याद्विचक्षणः एकभुक्तं व्रतं सम्यक् संवत्सरमथाचरेत् पुत्रपौत्रान् लभेन्लोके चिरञ्जीवी भविष्यति ध्यानं त्रिमूर्तिरूपं विश्वेशं शूलमुद्गरधारिणं हिरण्यवर्णं सुमुखं छायायुक्तं रविं भजे भास्करो मे शिरः पातु ललाटं लोकबान्धवः कपोलौ त्रयीमयः पातु नासिकां विश्वरूपभृत् नेत्रे चाधोक्षजः पातु कण्ठं सप्ताश्ववाहनः मार्तण्डो मे भुजौ पातु कक्षौ पातु दिवाकरः पातु मे हृदयं पूषा वक्षः पातु तमोहरः कुक्षिं मे पातु मिहिरो नाभिं वेदान्तगोचरः द्युमणिर्मेत्कटिं पातु
गुह्यं मे अब्जबान्धवः पातु मे जानुनी सूर्यो ऊरो पात्वोरुविक्रमः चित्रभानुः सदा पातु जानुनी पद्मनी प्रियः जङ्घे पातु सहस्रांशुः पादौ सर्वसुरार्चितः सर्वाङ्गं पातु लोकेशो बुद्धिसिद्धि गुणप्रदः सहस्रभानुर्मे विद्यां पातु तेजः प्रभाकरः अहोरात्रो सदा पातु कर्मसाक्षी परन्तपः आदित्यकवचं पुण्यं यः पठेत् सततं शुचिः सर्वरोगविनिर्मुक्तो सर्वोपद्रववर्जितः तापत्रयविहीनः सन् सर्वसिद्धिमवाप्नुयात् संवत्सरेण कालेन सुवर्णतनुतां व्रजेत् क्षयापस्मारकुष्ठादि गुल्मव्याधि विवर्जितः सूर्यप्रसादसिद्ध्यात्मा सर्वाभीष्टफलं लभेत् आदित्यवासरे स्नात्वा कृत्वा पायसमुत्तमम् अर्कपत्रे तु निक्षिप्य दानं कुर्याद्विचक्षणः एकभुक्तं व्रतं सम्यक् संवत्सरमथाचरेत् पुत्रपौत्रान् लभेन्लोके चिरञ्जीवी भविष्यति ध्यानं त्रिमूर्तिरूपं विश्वेशं शूलमुद्गरधारिणं हिरण्यवर्णं सुमुखं छायायुक्तं रविं भजे भास्करो मे शिरः पातु ललाटं लोकबान्धवः कपोलौ त्रयीमयः पातु नासिकां विश्वरूपभृत् नेत्रे चाधोक्षजः पातु कण्ठं सप्ताश्ववाहनः मार्तण्डो मे भुजौ पातु कक्षौ पातु दिवाकरः पातु मे हृदयं पूषा वक्षः पातु तमोहरः कुक्षिं मे पातु मिहिरो नाभिं वेदान्तगोचरः द्युमणिर्मेत्कटिं पातु गुह्यं मे अब्जबान्धवः पातु मे जानुनी सूर्यो ऊरो पात्वोरुविक्रमः चित्रभानुः सदा पातु जानुनी पद्मनी प्रियः जङ्घे पातु सहस्रांशुः पादौ सर्वसुरार्चितः सर्वाङ्गं पातु लोकेशो बुद्धिसिद्धि गुणप्रदः सहस्रभानुर्मे विद्यां पातु तेजः प्रभाकरः अहोरात्रो सदा पातु कर्मसाक्षी परन्तपः आदित्यकवचं पुण्यं यः पठेत् सततं शुचिः सर्वरोगविनिर्मुक्तो सर्वोपद्रववर्जितः तापत्रयविहीनः सन् सर्वसिद्धिमवाप्नुयात् संवत्सरेण कालेन सुवर्णतनुतां व्रजेत् क्षयापस्मारकुष्ठादि गुल्मव्याधि विवर्जितः सूर्यप्रसादसिद्ध्यात्मा सर्वाभीष्टफलं लभेत् आदित्यवासरे स्नात्वा कृत्वा पायसमुत्तमम् अर्कपत्रे तु निक्षिप्य दानं कुर्याद्विचक्षणः एकभुक्तं व्रतं सम्यक् संवत्सरमथाचरेत् पुत्रपौत्रान् लभेन्लोके चिरञ्जीवी भविष्यति ध्यानं त्रिमूर्तिरूपं विश्वेशं शूलमुद्गरधारिणं हिरण्यवर्णं सुमुखं छायायुक्तं रविं भजे भास्करो मे शिरः पातु ललाटं लोकबान्धवः कपोलौ त्रयीमयः पातु नासिकां विश्वरूपभृत् नेत्रे चाधोक्षजः पातु कण्ठं सप्ताश्ववाहनः मार्तण्डो मे भुजौ पातु
कक्षौ पातु दिवाकरः। पातु मे हृदयं पूषा वक्षः पातु तमोहरः। कुक्षिं मे पातु मिहिरो नाभिं वेदान्तगोचरः। द्युमणिर्मेत्कटिं पातु गुह्यं मे अब्जबान्धवः। पातु मे जानुनी सूर्यो ऊरो पात्वोरुविक्रमः। चित्रभानुः सदा पातु जानुनी पद्मनी प्रियः। जङ्घे पातु सहस्रांशुः पादौ सर्वसुरार्चितः। सर्वाङ्गं पातु लोकेशो बुद्धिसिद्धि गुणप्रदः। सहस्रभानुर्मे विद्यां पातु तेजः प्रभाकरः। अहोरात्रो सदा पातु कर्मसाक्षी परन्तपः। आदित्यकवचं पुण्यं यः पठेत् सततं शुचिः। सर्वरोगविनिर्मुक्तो सर्वोपद्रववर्जितः। तापत्रयविहीनः सन् सर्वसिद्धिमवाप्नुयात्। संवत्सरेण कालेन सुवर्णतनुतां व्रजेत्। क्षयापस्मारकुष्ठादि गुल्मव्याधि विवर्जितः। सूर्यप्रसादसिद्ध्यात्मा सर्वाभीष्टफलं लभेत्। आदित्यवासरे स्नात्वा कृत्वा पायसमुत्तमम्। अर्कपत्रे तु निक्षिप्य दानं कुर्याद्विचक्षणः। एकभुक्तं व्रतं सम्यक् संवत्सरमथाचरेत्। पुत्रपौत्रान् लभेल्लोके चिरञ्जीवी भविष्यति। ध्यानं त्रिमूर्तिरूपं विश्वेशं शूलमुद्गरधारिणं। हिरण्यवर्णं सुमुखं छायायुक्तं रविं भजे। भास्करो मे शिरः पातु ललाटं लोकबान्धवः। कपोलौ त्रयीमयः पातु नासिकां विश्वरूपभृत्। नेत्रे चाधोक्षजः पातु कण्ठं सप्ताश्ववाहनः। मार्तण्डो मे भुजौ पातु कक्षौ पातु दिवाकरः। पातु मे हृदयं पूषा वक्षः पातु तमोहरः। कुक्षिं मे पातु मिहिरो नाभिं वेदान्तगोचरः। द्युमणिर्मेत्कटिं पातु गुह्यं मे अब्जबान्धवः। पातु मे जानुनी सूर्यो ऊरो पात्वोरुविक्रमः। चित्रभानुः सदा पातु जानुनी पद्मनी प्रियः। जङ्घे पातु सहस्रांशुः पादौ सर्वसुरार्चितः। सर्वाङ्गं पातु लोकेशो बुद्धिसिद्धि गुणप्रदः। सहस्रभानुर्मे विद्यां पातु तेजः प्रभाकरः। अहोरात्रो सदा पातु कर्मसाक्षी परन्तपः। आदित्यकवचं पुण्यं यः पठेत् सततं शुचिः। सर्वरोगविनिर्मुक्तो सर्वोपद्रववर्जितः। तापत्रयविहीनः सन् सर्वसिद्धिमवाप्नुयात्। संवत्सरेण कालेन सुवर्णतनुतां व्रजेत्। क्षयापस्मारकुष्ठादि गुल्मव्याधि विवर्जितः। सूर्यप्रसादसिद्ध्यात्मा सर्वाभीष्टफलं लभेत्। आदित्यवासरे स्नात्वा कृत्वा पायसमुत्तमम्। अर्कपत्रे तु निक्षिप्य दानं कुर्याद्विचक्षणः। एकभुक्तं व्रतं सम्यक् संवत्सरमथाचरेत्। पुत्रपौत्रान् लभेल्लोके चिरञ्जीवी भविष्यति।